ನಾರಾಯಣ ಅಖಿಲ ಗುರೋ ಭಗವನ್ನಮಸ್ತೆ. ನಮಸ್ತೆ. ದಶಕಂ 6 ವಿರಾಟ್ ಸ್ವರೂಪಂ. ಏವಂ ಚತುರ್ದಶ ಜಗನ್ ಏವಂ ಚತುರ್ದಶ ಜಗನ್ ಮಯತಾಂಗತಸ್ಯ ಮಯತಾಂ ಗದಸ್ಯ ಏವಂ ಚತುರ್ದಶ ಜಗನ್ ಏವಂ ಚತುರ್ದಶ ಜಗನ್ ಮಯತಾಂ ಗತಸ್ಯ ಮಯತಾಂ ಗದಸ್ಯ ಪಾತಾಳಮೀಶ ತವ ಪಾದ ಪಾತಾಳಮೀಶ ತವ ಪಾದ ತಳಂ ವದಂತಿ ತಲಂ ವದಂತಿ ಪಾತಾಳಮೀಶ ತವ ಪಾದ ಪಾತಾಳಮೀಶ ತವ ಪಾದ ತಳಂ ವದಂತಿ ತಲಂ ವದಂತಿ ಪಾದೋರ್ಧ್ವದೇಶಮಪಿ ದೇವ ಪಾದೋರ್ಧ್ವದೇಶಮಭಿದೇವ ರಸಾತಳಂತೆ ರಸಾತಳಂ ತೇ ಪಾದೋರ್ಧ್ವದೇಶಮಪಿ ದೇವ ಪಾದೋರ್ಧ್ವದೇಶಮಭಿದೇವ ರಸಾತಳಂತೆ ರಸಾತಳಂ ತೇ ಗುಲ್ಪದ್ವಯಂ ಖಲು ಮಹಾ ಗುಲ್ಭದ್ವಯಂ ಖಲು ಮಹಾ ತಳಮದ್ಭುತಾತ್ಮನ್ನೇ ತಲಮದ್ಭುತಾತ್ಮನ್ ಗುಲ್ಪದ್ವಯಂ ಖಲು ಮಹಾ ಗುಲ್ಭದ್ವಯಂ ಖಲು ಮಹಾ ತಳಮದ್ಭುತಾತ್ಮನ್ನೇ ತಲಮದ್ಭುತಾತ್ಮನ್ ಏವಂ ಚತುರ್ದಶ ಜಗನ್ಮಯತಾಂಗತಸ್ಯ ಏವಂ ಚತುರ್ದಶ ಜಗನ್ಮಯತಾಂ ಗದಸ್ಯ ಪಾತಾಳಮೀಶ ತವ ಪಾದತಳಂ ವದಂತಿ ಪಾತಾಳಮೀಶ ತವ ಪಾದತಲಂ ವದಂತಿ ಪಾದೋರ್ಧ್ವದೇಶಮಪಿ ದೇವ ರಸಾತಳಂ ತೇ ಪಾದೋರ್ಧ್ವದೇಶಮಭಿತೇವ ರಸಾತಲಂ ತೇ ಗುಲ್ಪದ್ವಯಂ ಖಲು ಮಹಾತಳಮದ್ಭುತಾತ್ಮನ್ನೇ ಗುಲ್ಭದ್ವಯಂ ಖಲು ಮಹಾತಲಮದ್ಭುತಾತ್ಮನ್ ಏವಂ ಚತುರ್ದಶ ಜಗನ್ಮಯತಾಂಗತಸ್ಯ ಪಾತಾಳಮೀಶ ತವ ಪಾದತಳಂ ವದಂತಿ ಪಾದೋರ್ಧ್ವದೇಶಮಪಿ ದೇವ ರಸಾತಳಂತೆ ಗುಲ್ಪದ್ವಯಂ ಖಲು ಮಹಾತಲಮದ್ಭುತಾತ್ಮನ್ನೇ ಜಂಘೆ ತಳಾತಳಮಥೋ ಜಂಘೆ ತಲಾತಲಮತೋ ಸುತಳಂ ಚ ಜಾನು ಸುತಲಂ ಚ ಜಾನು ಜಂಘೆ ತಳಾತಳಮಥೋ ಜಂಘೆ ತಲಾತಲಮತೋ ಸುತಳಂ ಚ ಜಾನು ಸುತಲಂ ಚ ಜಾನು ಕಿಂಚೋರುಭಾಗಯುಗಳಂ ಕಿಂಚೋರುಭಾಗಯುಗಳಂ ವಿತಳಾತಲೆ ದ್ವೇ ವಿತಲಾತಲೆ ದ್ವೇ ಕಿಂಚೋರುಭಾಗಯುಗಳಂ ಕಿಂಚೋರುಭಾಗಯುಗಳಂ ವಿತಳಾತಲೆ ದ್ವೇ ವಿತಲಾತಲೆ ದ್ವೇ ಶೋಣೀತಳಂ ಜಗನಮಂ ಶೋಣೀತಲಂ ಜಗನಮಂ ಬರಮಂಗನಾಭಿಃ ಬರಮಂಗನಾಭಿಃ ಶೋಣೀತಳಂ ಜಗನಮಂ ಶೋಣೀತಲಂ ಜಗನಮಂ ಬರಮಂಗನಾಭಿಃ ಬರಮಂಗನಾಭಿಃ ವಕ್ಷಶ್ಚ ಶಕ್ರನಿಲಯಸ್ ವಕ್ಷಶ್ಚ ಚಕ್ರನಿಲಯಸ್ ತವ ಚಕ್ರಪಾಣೇ ತವ ಚಕ್ರಪಾಣೇ ವಕ್ಷಶ್ಚ ಶಕ್ರನಿಲಯಸ್ ವಕ್ಷಶ್ಚ ಚಕ್ರನಿಲಯಸ್ ತವ ಚಕ್ರಪಾಣೇ ತವ ಚಕ್ರಪಾಣೇ ಜಂಘೆ ತಳಾತಳಮಥೋ ಸುತಳಂ ಚ ಜಾನು ಜಂಘೆ ತಲಾತಲಮತೋ ಸುತಲಂ ಚ ಜಾನು ಕಿಂಚೋರುಭಾಗಯುಗಳಂ ವಿತಲಾತಲೆ ದ್ವೇ ಕಿಂಚೋರುಭಾಗಯುಗಳಂ ವಿತಲಾತಲೆ ದ್ವೇ
क्षोणीतळञ्जगनमम्बरमङ्गनाभिः शोणीतलं जगनमम्बरमङ्गनाभी वक्षश्च शक्रनिलयस्तव चक्रपाणे वक्षश्च शक्रनिलयस्तव चक्रपाणे जङ्घे तलातलमथो सुतलं च जानु किञ्चोरुभागयुगलं वितलातले द्वे क्षोणीतलं जगनमम्बरमङ्गनाभिः वक्षश्च शक्रनिलयस्तव चक्रपाणे ग्रीवामहस्तव मुखम् ग्रीवामहस्तव मुखं च जनस्तपत्सु च जनस्तभस्तु ग्रीवामहस्तव मुखम् ग्रीवामहस्तव मुखं च जनस्तपस्तु च जनस्तभस्तु फालं शिरस्तव समस्त बालं शिरस्तव समस्त मयस्य सत्यम् मयस्य सत्यं फालं शिरस्तव समस्त बालं शिरस्तव समस्त मयस्य सत्यम् मयस्य सत्यम् एवं जगन्मयतनो एवं जगन्मयतनो जगदाश्रितैरपि जगदाश्रितैरपि एवं जगन्मयतनो एवं जगन्मयतनो जगदाश्रितैरपि जगदाश्रितैरपि अन्यैर्न बद्धवपुषे अन्यैनबद्धवपुषे भगवन्नमस्ते भगवन्नमस्ते अन्यैर्निबद्धवपुषे अन्यैनिबद्धवपुषे भगवन्नमस्ते भगवन्नमस्ते ग्रीवामहस्तव मुखं च जनस्तपस्तु ग्रीवामहस्तव मुखं च जनस्तभस्तु फालं शिरस्तव समस्तमयस्य सत्यम् बालं शिरस्तव समस्तमयस्य च सत्यम् एवं जगन्मयतनो जगदाश्रितैरपि एवं जगन्मयतनो जगदाश्रितैरपि अन्यैर्निबद्धवपुषे भगवन्नमस्ते अन्यैनिबद्धवपुषे भगवन्नमस्ते ग्रीवामहस्तव मुखं च जनस्तपस्तु फालं शिरस्तव समस्तमयस्य सत्यम् एवं जगन्मयतनो जगदाश्रितैरपि अन्यैर्निबद्धवपुषे भगवन्नमस्ते त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश वरविश्वकन्द वरविश्वकन्द त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश वरविश्वकन्द वरविश्वकन्द छन्दांसि केशवघणस् छन्दांसि केशवगणस् तव केशपाशाः तव केशपाशाः छन्दांसि केशवघणस् छन्दांसि केशवगणस् तव केशपाशाः तव केशपाशाः उल्लासि चिल्लियुगलम् उल्लासि चिल्लियुगलम् द्रुहिणस्य गेहम् द्रुहिणस्य गेहम् उल्लासि चिल्लियुगलम् उल्लासि चिल्लियुगलम् द्रुहिणस्य गेहम् द्रुहिणस्य गेहम् पक्ष्माणि रात्रिदिवसौ पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रे सविता च नेत्रे पक्ष्माणि रात्रिदिवसौ पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रे
सविता च नेत्रे त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश्वर विश्वकन्द त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश्वर विश्वगन्ध छन्दांसि केशवगणस्तव केशपाशाः छन्दांसि केशवगणस्तव केश भाषाः उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहम् उल्लासि चिल्लियुगलं द्रिहिणस्य गेहम् पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रे पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रे त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश्वर विश्वकन्द छन्दांसि केशवगणस्तव केशपाशाः उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहम् पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रे निःशेषविश्वरचना निःशेषविश्वरचना च कटाक्षमोक्षः च कटाक्षमोक्षः निःशेषविश्वरचना निःशेषविश्वरचना च कटाक्षमोक्षः च कटाक्षमोक्षः कर्णौ दिशोऽश्वियुगलम् कर्णौ दिशोऽश्वियुगलम् तव नासिके द्वे तव नासिके त्वे कर्णौ दिशोऽश्वियुगलम् कर्णौ दिशोऽश्वियुगलम् तव नासिके द्वे तव नासिके त्वे लोभत्रपे च भगवन् लोभत्रपे च भगवन् अधरोष्टरोष्ठौ अधरोत्तरोष्ठौ लोभत्रपे च भगवन् लोभत्रपे च भगवन् अधरोत्तरोष्टौ अधरोत्तरोष्ठौ तारागणाश्च दशना तारागणाश्च दशना शमनश्च दंष्ट्रा समनश्च च दंष्ट्रा तारागणाश्च दशना तारागणाश्च दशना शमनश्च दंष्ट्रा समनश्च दंष्ट्रा निःशेषविश्वरचना च कटाक्षमोक्षः निःशेषविश्वरचना च कटाक्षमोक्षः कर्णो दिशोश्चियुगलं तव नासिके द्वे कर्णौ दिशोऽश्वियुगलं तव नासिके त्वे लोभत्रपे च भगवन् अधरोत्थरोष्ठौ लोभत्रपे च भगवन् अधरोत्तरोष्ठौ तारागणाश्च दशना शमनश्च दंष्ट्रा तारागणाश्च दशना समनश्च दंष्ट्रा निःशेषविश्वरचना च कटाक्षमोक्षः कर्णौ दिशोऽश्वियुगलं तव नासिके द्वे लोभत्रपे च भगवन् अधरोत्तरोष्ठौ तारागणाश्च दशना शमनश्च दंष्ट्रा मायाविलासहसितम् मायाविलासहसितं श्वसितं समीरो स्वसितं समीरो मायाविलासहसितम् मायाविलासहसितं श्वसितं समीरो स्वसितं समीरो जिह्वाजलं वचनमीश जिह्वाजलं वचनमीश शकुन्तपङ्क्तिः शकुन्तपङ्क्तिः जिह्वाजलं वचनमीश जिह्वाजलं वचनमीश शकुन्तपङ्क्तिः शकुन्तपङ्क्तिः सिद्धादयस्वरगणा सिद्धादयः स्वरगणा मुखरन्ध्रमग्निः मुखरन्ध्रमग्निः सिद्धादयस्वरगणा सिद्धादयः स्वरगणा
मुखरन्ध्रमग्निः मुकरन्ध्रमग्निः देवाभुजास्तनयुगम् देवाभुजास्तनयुगम् तव धर्मदेवः तव धर्मदेवः देवाभुजास्तनयुगम् देवाभुजास्तनयुगम् तव धर्मदेवः तव धर्मदेवः मायाविलासहसितं श्वसितं समीरो मायाविलासहसितं स्वसितं समीरो जिह्वाजलं वचनमीश शकुन्तपङ्क्तिः जिह्वाजलं वचनमीश शकुन्तपङ्क्तिः सिद्धादयस्वरगणा मुखरन्ध्रमग्निः सिद्धादयस्वरगणा मुकरन्ध्रमग्निः देवाभुजास्थनयुगं तव धर्मदेवः देवाभुजास्तनयुगं तव धर्मदेवः मायाविलासहसितं श्वसितं समीरो जिह्वाजलं वचनमीश शकुन्तपङ्क्तिः सिद्धादयस्वरगणा मुखरन्ध्रमग्निः देवाभुजास्तनयुगं तव धर्मदेवः पृष्टं त्वधर्म इह देव पृष्टं त्वधर्म इह देव मनस्सुधांशुः मनस्सुधांशुः पृष्टं त्वधर्म इह देव पृष्टं त्वधर्म इह देव मनस्सुधांशुः मनस्सुधांशुः अव्यक्तमेव हृदयाम् अव्यक्तमेव हृदयां भुजमं भुजाक्ष भुजमम्बुजाक्ष अव्यक्तमेव हृदयाम् अव्यक्तमेव हृदयां भुजमं भुजाक्ष भुजमम्बुजाक्ष कुक्षिः समुद्रनिवः कुक्षिक्समुद्रनिवहा वसनन्तु सन्ध्ये वसनं तु सन्ध्ये कुक्षिः समुद्रनिवः कुक्षिक्समुद्रनिवहा वसनन्तु सन्ध्ये वसनं तु सन्ध्ये शेपः प्रजापतिरसौ क्षेपप्रजापतिरसौ वृषणौ मित्रः वृषणौ च मित्रः शेफः प्रजापतिरसौ क्षेपप्रजापतिरसौ वृषणौ च मित्रः वृषणौ च मित्रः पृष्टं त्वधर्म इह देव मनःसुधांशुः पृष्टं त्वधर्म इह देव मनःसुधांशुः अव्यक्तमेव हृदयाम्बुजमम्बुजाक्ष अव्यक्तमेव हृदयाम्बुजमम्बुजाक्ष कुक्षिः समुद्रनिवः वसनन्तु सन्ध्ये कुक्षिक्समुद्रनिवहा वसनं तु सन्ध्ये शेफः प्रजापतिरसौ वृषणौ च मित्रः क्षेपप्रजापतिरसौ वृषणौ च मित्रः पृष्टं त्वधर्म इह देव मनःसुधांशुः अव्यक्तमेव हृदयाम्बुजमम्बुजाक्ष कुक्षिः समुद्रनिवः वसनन्तु सन्ध्ये शेफः प्रजापतिरसौ वृषणौ च मित्रः श्रोणीस्थलं मृगगणाः श्रोणीस्थलं मृगगणा पदयोर्नखास्ते पदयोर्नगास्ते श्रोणीस्थलं मृगगणाः श्रोणीस्थलं मृगगणा पदयोर्नखास्ते पदयोर्नगास्ते हस्त्युष्ट्रसैन्धवमुखा हत्युष्ट्रसैन्धवमुखा गमनन्तु कालः
गमनं तु कालः हत्युष्ट्रसैन्धवमुखा हत्युष्ट्रसैन्दवमुखा गमनं तु कालः गमनं तु कालः विप्रादिवर्णभवनम् विप्रादिवर्णभवनं वदनाब्जबाहू वदनाब्जबाहू विप्रादिवर्णभवनम् विप्रादिवर्णभवनं वदनाब्जबाहू वदनाब्जबाहू चारुयुग्मचरणम् चारूरुयुग्मचरणं करुणाते करुणाम्बुदे ते चारुयुग्मचरणम् चारूरुयुग्मचरणं करुणाबुधे करुणाम्बुदे ते रोणीस्थलं मृगगणाः पदयोर्नखास्ते श्रोणीस्थलं मृगगणा पादयोर्नगास्ते हत्युष्ट्रसैन्धवमुखा गमनन्तु कालः मत्युष्ट्रसैन्दवमुखा गमनं तु कालः विप्रादिवर्णभवनं वदनाब्जबाहू विप्रादिवर्णभवनं वदनाब्ज बाहू चारुयुग्मचरणं करुणाम्बुधे ते चारूरुयुग्मचरणं करुणाम्बुदे ते रोणीस्थलं मृगगणाः पदयोर्नखास्ते हत्युष्ट्रसैन्धवमुखा गमनन्तु कालः विप्रादिवर्णभवनं वदनाब्जबाहू चारुरुयुग्मचरणं करुणाम्बुधे ते संसारचक्रमयि चक्र संसारचक्रमयि चक्र धरक्रियास्ते धरक्रियास्ते संसारचक्रमयि चक्र संसारचक्रमयि चक्र धरक्रियास्ते धरक्रियास्ते वीर्यं महासुरगणोऽस्ति वीर्यं महासुरगणोऽस्ति कुलानि शैलाः कुलानि शैलाः वीर्यं महासुरगणोऽस्ति वीर्यं महासुरगणोऽस्ति कुलानि शैलाः कुलानि शैलाः नाड्यः सरेत् समुदयस् नाट्यत्सरीत् समुदयस् तरवश्च रोम तरवश्च रोम नाड्यः सरेत् समुदयस् नाट्यत्सरेत् समुदयस् तरवश्च रोम तरवश्च रोम जीयादिदं वपुरनेर् जीयादितं वचनीयमीश वचनीयमीश जीयादिदं वपुरनेर् जीयादितं वचनीयमीश वचनीयमीश संसारचक्रमयि चक्रधरक्रियास्ते संसारचक्रमयि चक्रधरक्रियास्ते वीर्यं महासुरगणोऽस्ति कुलानि शैलाः वीर्यं महासुरगणोऽस्ति कुलानि शैलाः नाड्यत्सरेत् समुदयस्तरवश्च रोम नाट्यत्सरीत् समुदयस्तरवश्च रोम जीयादिदं वपुरनिर्वचनीयमीश जीयादितं वपुरनिर्वचनीयमीश संसारचक्रमयि चक्रधरक्रियास्ते वीर्यं महासुरगणोऽस्ति कुलानि शैलाः नाड्यत्सरेत् समुदयस्तरवश्च रोम
जीयादिदं वपुरनेर्वचनीयमीश ईदृग्जगन्मयवपुस् ईदृग्जगन्मयवपुस् तव कर्मभाजाम् नवकर्मभाजाम् ईदृग्जगन्मयवपुस् ईदृग्जगन्मयवपुस् तव कर्मभाजाम् नवकर्मभाजाम् कर्मावसानसमये कर्मावसानसमये स्मरणीयमाहुः स्मरणीयमाहुः कर्मावसानसमये कर्मावसानसमये स्मरणीयमाहुः स्मरणीयमाहुः तस्यान्तरात्मवपुषे तस्यान्तरात्मवपुषे विमलात्मने ते विमलात्मने ते तस्यान्तरात्मवपुषे तस्यान्तरात्मवपुषे विमलात्मने ते विमलात्मने ते वातालयाधिपनमोऽस्तु आतालयाधिपनमोऽस्तु निरुन्धिरोगान् निरुन्दिरोगान् वातालयाधिपनमोऽस्तु वातालयाधिपनमोऽस्तु निरुन्धिरोगान् निरुन्दिरोगान् ईदृग्जगन्मयवपुस्तव कर्मभाजाम् ईदृग्जगन्मयवपुस्तव कर्मभाजाम् कर्मावसानसमये स्मरणीयमाहुः कर्मावसानसमये स्मरणीयमाहुः तस्यान्तरात्मवपुषे विमलात्मने ते तस्यान्तरात्मवपुषे विमलात्मने ते वातालयाधिपनमोऽस्तु निरुन्धिरोगान् पातालयाधिपनमोऽस्तु निरुन्दिरोगान् ईदृग्जगन्मयवपुस्तव कर्मभाजाम् कर्मावसानसमये स्मरणीयमाहुः तस्यान्तरात्मवपुषे विमलात्मने ते वातालयाधिपनमोऽस्तु निरुन्दिरोगान् सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द श्रीगुरुवारप्पाचरणं नारायण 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 नारायण